to define. Somebody has to define right and wrong. Yes, we agree, right? अब नंबर 2 सवाल ये कौन डिफाइन करेगा? चूंकि हम इस्लामी जमहूरिया पाकिस्तान में रहते हैं जिसका आईन ये बात तस्लीम करता है कि sovereignty belongs to Allah and the laws made in this country will be as per Quran and Sunnah. तो लेफ्टिस्ट वाले भाई से सवाल है कि भाई आप बराए मेहरबानी चुप करके बैठे और जो बात कुरान और सुन्नत के मुताबिक है उस पर बात करें, अदरवाइज यू बेटर कीप क्वाइट. ठीक है, तो अब अल्लाह रब्बुल इज्जत कुरान में क्या कहते हैं अब ये देखना होगा. नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने क्या फरमाया, वो जो चीजें सही होंगी वो सही होंगी. अच्छा, उसमें कहां तक हम पुलिसिंग कर सकते हैं? अब मेरे लिए या आपके लिए या इवन पुलिस के लिए ये जायज नहीं है कि एक बंदे के प्राइवेट घर के अंदर घुस के आप जो है ना पुलिसिंग करें. यानी पुलिसिंग क्या करें कि वो औरत घर के अंदर उसने हिजाब पहना कि वो घर के अंदर वो ना पहने, भाई वो उसके हस्बैंड का मामला है, आप कौन होते हैं बीच में आना. इवन टू द पॉइंट मैं ये कहता हूँ, घर के अंदर हमने लास्ट टाइम भी बात की थी, घर के अंदर एक बंदा शराब पी रहा है, घर के अंदर शराब पी रहा है, पुलिस अंदर आके धड़ल्ले से छापा नहीं मार सकती कि जी आप शराब क्यों पी रहे हैं. हाँ, ये गलत काम हो रहा है, ये गलत काम हो रहा है. उसके घर वालों को चाहिए कि वो उसको समझाएं कि भाई शराब ना पिया करो, ये अल्लाह ताला को पसंद नहीं है, हराम काम है वगैरह वगैरह. लेकिन अगर एक बंदा प्राइवेसी में कर रहा है ना, प्राइवेसी में किसी को नहीं पता, तो आप उसके गुनाहों पे पर्दे डालें, आप उसको एक्सपोज नहीं करें. लेकिन अगर ये शख्स शराब की बोतल लेके सड़क पे आ जाता है तो फिर मॉरल पुलिसिंग होगी कि नहीं होगी? फिर इसको छितर भी पड़ेंगे, लाठियां भी पड़ेंगी, कोड़े भी पड़ सकते हैं. वो जो ना काजी डिसाइड करता है कि भाई इसने कौन सा उसूल तोड़ा है, राइट एंड रॉन्ग का, उसमें पनिशमेंट है. बिल्कुल इसी तरह से एक बंदा है वो घर में नमाज नहीं पढ़ता, घर में नमाज नहीं पढ़ता, ना हमें पता, ना हमने इन्वेस्टिगेट किया, नहीं पढ़ते तुम्हारा अल्लाह का मामला, ना उसकी जरूरत है. अब अगर वो बाहर आके कहता है कि जी मैं नमाज को नहीं मानता, फिर आप पे एक्शन होगा क्योंकि आप कानून के खिलाफ जा रहे हैं. कानून जो कह रहा है कि यू आर बाउंड बाय कुरान एंड सुन्नाह, आप उसके यानी अपने कॉल के साथ मुनकर हो रहे हैं, तो फिर आप पे केस बनता है. इसी तरह से अगर स्टेट डिफाइन कर देती है कि जी मिनिमम ड्रेस कोडिंग जो है वो मर्दों की है, औरतों की है. अब फ्रांस ने भी डिफाइन की हुई ना, फ्रांस ने कहा कि इट्स स्विम सूट तक जायज है, एनीथिंग लेस देन स्विम सूट पकड़ लेंगे. यही सिमिलर चीज यूके में है, सिमिलर यूएस में भी है और बाकी यूरोपियन कंट्रीज में भी है. तो उन्होंने स्विम सूट पे रखा हुआ है. तो वो स्विम सूट तक कैसे पहुंचे हमें तो नहीं पता कैसे पहुंचे. हमारी शरीयत ये कहती है, अल्लाह रब्बुल इज्जत ये कहते हैं, अल्लाह के रसूल की हदीस मौजूद है कि जो औरत का ड्रेस कोड है वो सर से पांव तक कवर होना है. जब वो घर से बाहर हो, घर के अंदर वो जो मर्जी करे, घर के अंदर उसके महरम उसके साथ है, नो प्रॉब्लम, यू आर फ्री टू डू व्हाटएवर. बट व्हेन यू लीव योर हाउस देन देयर इज अ सर्टेन ड्रेस कोड दैट हैज टू बी फॉलोड. और वो मैं या आप या कोई और शख्स डिफाइन नहीं कर रहा, वो अल्लाह और उसके रसूल डिफाइन कर रहे हैं, क्योंकि अल्लाह को पता है बेहतर कि अल्लाह ने क्या पैदा किया. स्टेट उसको इंप्लीमेंट कर रही है तो इसमें क्या बुरी बात? तो स्टेट को करना चाहिए जैसा वो करते हैं. वो घर में कुछ नहीं कह रहे ना उसको, वो जब बाहर आती है तो उसको कहा आपने एक ड्रेस कोड रखते हैं. फॉर एग्जाम्पल मैं अगर अमेरिका में हूँ, ठीक है, और मैं एक टी शर्ट पहन लेता हूँ जिसपे मैं हॉलोकॉस्ट के बारे में डिनाई करता हूँ कि देयर इज नो सच थिंग हॉलोकॉस्ट, या मैं कोई ऐसा कोई इमेज या ग्राफिक बना देता हूँ जिसमें फॉर एग्जांपल हिटलर को मैं प्रेज कर रहा हूँ, ठीक है, हो सकता है मेरी ये टी शर्ट उनको हजम ना हो और मुझे इस वजह से अंदर कर दें. क्यों भाई, मैंने तो टी शर्ट पहनी हुई, आई एम फुली कवर्ड, आई मीन व्हाट्स द प्रॉब्लम? वो कहेंगे नहीं ये आप हेट स्पीच कर रहे हैं. या मैं कहता हूँ कोई ऐसी बात लिख देता हूँ जो यानी आई एम शोइंग हेट टुवर्ड्स अ पर्टिकुलर ग्रुप ऑफ पीपल कि ये लोगों को मर जाना चाहिए, किल ऑल फलाने अगर आप वो स्वास्तिका बना के निकल तो आपको पकड़ लेंगे स्टेट. अब ये क्या मॉरल पुलिसिंग नहीं है भाई? हु आर यू टू टेल मी आई कैन वेयर दिस शर्ट और नॉट वेयर दिस शर्ट, राइट? सो स्टेट करती है. कतर में भी आपने देखा होगा, उन्होंने एलजीबीटी वाले शर्ट्स वाले बंदे को उठा के बाहर निकाला. तो हर जगह पर हर जगह के कोई ना कोई कोड ऑफ कॉन्डक्ट होता है, हर जगह का होता है. कोड ऑफ कॉन्डक्ट के बगैर दुनिया नहीं चलती है. हमारा पाकिस्तान के अंदर जो कोड ऑफ कॉन्डक्ट है वो हमारा आइन है, वो कुरान और सुन्नत के ऊपर डिपेंडेंट है, वो सारी रूलिंग्स वहां से लेता है, उसके ऊपर बात होती है. वंस द लॉ डिसाइड्स कि जी ये चीजें पब्लिक में हो सकती हैं और नहीं हो सकती, उस पर पुलिसिंग होती है और एक्शन लेना पड़ता है. ठीक है, सो दिस इज वेयर वी डिफाइन. सो अगर आप फॉर एग्जांपल अब ये तो बात हो रही है पुलिस जो कि एक्चुअल पुलिस है या कानून नाफिज करने वाले इदारे हैं. अब बात आती है मेरे और आपकी. लेट्स सपोज कि एक इस्लामिक सिस्टम राइज भी हो गया, इंप्लीमेंट हो गया. मैं और आप कहीं जा रहे हैं, पार्क में घूम रहे हैं और हम देखते हैं, वो एग्जांपल मैंने आपको दी थी, एक लड़का लड़की बेंच पे बैठे हैं और प्यार मोहब्बत की बातें कर रहे हैं. क्लियरली वी कैन सी दे आर नॉट मैरिड, स्कूल यूनिफॉर्म में बैठे हुए हैं और इस तरह की बातें चल रही हैं. सो हमारा क्या काम बनता है? हमारा काम बनता है कि हम उनको जाके थप्पड़ मारना, उनको छितर मारना शुरू कर देना, उनको ये हमारा काम नहीं है. वी आर नॉट द पुलिस, लेकिन एडवाइस करना हमारा फर्ज बनता है, हमारा फर्ज बनता है एडवाइस करना. ये तो हुक्म है. तो अल्लाह का हुक्म है कुरान में कि आप लोगों को नसीहत करें, एडवाइस करें. और देखिए उनको ये कहेंगे कि बेटा यार अच्छी बात नहीं होती, आप इस तरह बैठे हो. तो इसको आप ये नहीं कहते ओ यू आर मॉरल पुलिसिंग, आप जजमेंटल हो. ये जजमेंटल की बात नहीं है. अगर मुझे फॉर एग्जांपल एक बंदा चोरी करते हुए नजर आ गया, मैं उसको रोकूं नहीं? क्या कम कर रहे हैं उसको? भाई जो चीज राइट एंड रॉन्ग है ना वो हमारी शरीयत डिफाइन कर रही है, वो वेस्टर्न यानी नियो मार्क्सिज्म डिफाइन नहीं कर रहा, शरीयत डिफाइन कर रही है. तो जो चीज उसमें गलत आ रही है उसको गलत को गलत कहेंगे. वी कॉल स्पेड स्पेड. चाहे हमारे अपने घर वाले कर रहे हैं उनको भी हम मना करते हैं. तो इसमें ये मॉरल पुलिसिंग है ना, ये अक्सर ये बेसिकली इट्स एन एस्केप. लोग ये यूज करते हैं अपने गुनाह के अंदर परसिस्टेंस करने में कि जी हमें कोई टोके भी ना, हम गलत काम करें और हमें कोई टोकने वाला भी ना. गलती को ना जस्टिफाई करना और अपने आप के लिए कि जी मेरी अकल की, अगर आपने अपनी दिल के मुताबिक जिंदगी गुजारनी है ना तो आप कह रहे हैं मेरे नजदीक ये सही है गलत. आपने अपनी जो सही और गलत की डेफिनेशन है ना वो अपनी जात और अपनी अकल से लेना शुरू कर दी. सो आप कहते हैं यार मेरी, और उसके लिए आप 10,000 अजीब-ओ-गरीब सी रीजन ढूंढ लेते हैं कि क्यों ये मेरे नजदीक ठीक है, क्यों ये मेरे नजदीक गलत है, और बस कोई बंदा मेरे इसके बीच में ना है. सो बेसिकली अपने गुनाहों को
اور اپنے دین کو چھوڑنا اور اس کی جسٹیفیکیشن ڈھونڈنے کے لیے بجائے اس کے کہ اگر انسان کو غلط کرنا ہے گناہ تو فطری طور پہ ایک گلٹ آتا ہے نا دیٹ جب تک وہ گلٹ رہتا ہے نا تو آپ کا چانس ہے کہ آپ اس کو چھوڑ دیں گے, اس پہ آپ معافی مانگیں گے, اس پہ آپ چینج کرنے کی کوشش کریں گے. اگر آپ وہ گلٹ کو نکال دیں نا تو آپ اس چیز پہ پکے ہو جاتے ہیں اور اس چیز پہ کہتے ہیں یار اس کو میں نے جسٹیفائی کر کے نا یہ ہے ہی ٹھیک, یہ غلطی نہیں رہی. اینڈ دیٹس وین دس کائنڈ آف اسٹف اچھا, اس میں ایک اور چیز میں ایڈ کرنا چاہوں کہ یہ جو ایک اسٹیٹمنٹ ہے نا کہ حجاب از اے چوائس, حجاب از اے چوائس, حجاب از ٹیکنیکلی فرض اپون دا ویمن, اٹس ناٹ اے چوائس. اٹس ناٹ لائک کیا میں کہتا ہوں کہ نماز از اے چوائس, نماز از ناٹ اے چوائس, نماز از فرض. ہاں وہ اور بات ہے کہ آپ کریں یا نہ کریں, بٹ ریمبر شریعت میں چوائس نہیں دی گی آپ کو کہ جس نے نماز پڑھنی ہے وہ پڑھ لے, جس نے نہیں پڑھی نو پرابلم, اللہ تعالیٰ کچھ نہیں کہیں گے آپ, ایسا نہیں ہے. نماز فرض ہے, ہاں وہ اور بات ہے کہ ایک بندہ نہیں پڑھتا, اس نے چوائس یہ کیا کہ وہ نہیں پڑھتا, لیکن یاد رکھو جو بھی چوائس آپ میک کرو گے نا اس کے کانسیکوینسز ہوں گے, یا دنیا میں ہوں گے یا آخرت میں ہوں گے یا دونوں میں ہوں گے. تو اگر آپ تو حجاب جو ہے وہ فرض ہے, اس میں کوئی اختلاف نہیں ہے, اس میں کوئی اختلاف نہیں ہے. یعنی 1400 سال کی اسلامک ہسٹری جو ہے اس میں کسی مکتبہ فکر کا کسی مسلک کا کوئی اختلاف نہیں ہے کہ عورت کے اوپر حجاب فرض ہے. ہاں کون سا والا حجاب فرض ہے اس پہ تھوڑا سا اختلاف مل جائے گا کہ جی چہرے کا پردہ کرنا ہے یا نہیں کرنا, اس پہ تھوڑا ڈفرنس مل جائے گا, بٹ یہ کوئی اختلاف نہیں ہے کہ جی whether the entire hijab has to be taken or not taken. This is something that has throughout from the Quran, from the Sunnah, from the Aimah Kiram has been understood as something that is an obligation. اب دیکھیں جس طرح باقی ساری obligations اسلام ہے, چاہے وہ نماز کی ہے یا حج کی ہے یا زکوٰۃ کی ہے یا رمضان میں روزہ رکھنے کی ہے, we know بہت سے لوگ نماز پڑھتے ہیں, بہت سے نہیں پڑھتے, بہت سے لوگ رمضان میں روزے رکھتے ہیں, بہت سے لوگ نہیں رکھتے, بہت سے لوگ پیسے ہونے کے باوجود حج نہیں کرتے اور بہت سے لوگ کر لیتے ہیں, بہت سے لوگ جو ہے وہ زکوٰۃ جن کے اوپر بنتی ہے وہ زکوٰۃ دیتے ہیں, بہت سے لوگ نہیں دیتے. تو اس اعتبار سے دیکھو جو نہیں کر رہا اس کو اللہ پوچھے گا, اور اگر اسٹیٹ نے قانون نافذ کیا ہوا ہے کسی لیول پہ تو وہ بھی اس کو اس پہ پکڑ سکتے ہیں کہ بھئی آپ نماز نہیں پڑھ رہے. جس طرح سعودیہ میں ایک زمانے میں پتہ نہیں اب کیا سسٹم ہے, لیکن وہ دکانوں کو چیک کرتے تھے, اگر وہاں پہ بندہ نماز کے ٹائم پہ دکان کھلی ہوئی ہے تو وہ وہاں پہ جو نا شرطے آتے تھے دکان بند کرواتے تھے اس کی کہ یار آپ نماز کے لیے جائیں, آپ یہاں کیا کر رہے ہیں, اذانیں ہو جاتا تھا اگر آپ بزنس کر رہے ہوتے تھے نماز کے ٹائم. تو یہ چیزیں وہاں پہ لوگ کرتے ہیں. اسی طرح سے ایک بندہ جو ہے وہ اگر اس کے پاس جہاں پر رمضان کے روزے ہیں, اب اسٹیٹ لیول پہ وہ یہ یعنی فائن ڈال سکتے ہیں اس بات پہ, ضروری نہیں کہ ہر دفعہ 76 ہی پڑیں گے آپ کو, فائن ڈال سکتے ہیں. ایک بندہ رمضان کے مہینے میں یعنی کچھ کھاتا پیتا گھوم پھر رہا ہے تو پولیس کا کام بنتا ہے کہ وہ اس سے پوچھ سکتے ہیں کہ بھائی آپ کوئی بیمار ہے, کوئی مطلب اس کو حسن ظن بھی رکھیں, ہو سکتا ہے وہ مسافر ہو کسی اور جگہ سے آئے ہو تو اس کو کم از کم یہ کہا جائے گا کہ تھوڑا سا بھائی احتیاط کریں, اچھا نہیں لگتا. تو وہ ہو سکتا ہے اپنا کوئی عذر پیش کرتا ہے کہ جی میرا میڈیکل پرابلم ہے, کچھ اور ہے, میں اس لیے کھا پی رہا ہوں, نو پرابلم, پھر کوئی چھوڑ دیں گے. لیکن ایک بندہ اپنے گھر میں کھا پی رہا ہے اس کو کوئی کچھ نہیں کہہ رہا کیونکہ وہ اپنے گھر کے اندر ہے, نو بڈی ایون نوز کہ اس کا روزہ ہے یا نہیں ہے. ہاں باہر آ کے وہ دھڑلے سے کرے گا تو اب وہ کیا کر رہا ہے, وہ لا کی ڈیفائنس کر رہا ہے. اس پوائنٹ پہ اسٹیٹ کے پاس اختیار ہوتا ہے کہ وہ کہاں تک انٹرفیئر کرے. اٹ کوڈ بی جسٹ اے سلیپ آن دا رسٹ, اٹ کوڈ بی اے فائن, اٹ کوڈ بی 2 دن جیل میں, وہ ڈیپینڈ کرتا ہے کہ آپ نے اس کا کیا پنشمنٹ رکھی ہے. بٹ میکنزمز ہر جگہ پہ ہوتے ہیں, ریوارڈ, پنشمنٹ, کس چیز کو کہاں تک لے کے جانا ہے, یہ یعنی آپ کا جو لا ہے وہ آپ کو ڈیفائن کر سکتا ہے. سو ہم یہ کہتے ہیں کہ اگر کوئی بندہ کسی بھی کیپیسٹی میں اپنے پرائیویٹ گھر میں کوئی گناہ کر رہا ہے, اس کے اوپر کسی کا اختیار نہیں ہے کہ وہ جا کے اس کے اوپر چھاپے مار دے, انلیس کہ وہ ایسا کوئی گناہ ہے جو دوسروں کی لائفز کو بھی بری طرح افیکٹ کر رہا ہے. فار ایگزامپل ڈومیسٹک وائلنس ہے, فزیکل ابیوز ہو رہا ہے, اس کیس میں لڑکی جو ہے وہ کیس کر سکتی ہے, بتا سکتی ہے, لوگوں کو انٹروین بھی کرنا چاہیے. لیکن ہمارا جہاں تک عام بندے کا تعلق ہے تو اس کو یہ چاہیے کہ کم از کم اچھی بات کی طرف نصیحت کرنا, بات بتانا, اسی طرح سے تو دین پھیلتا ہے.